श्री दादू नमो नमो निरंजनम। नमस्कार गुरुदेवते। वंदनम सर्वे साधवा। प्रणामम पारम गते। परब्रह्म परापरम सोमम देव निरंजनम। निराकारम निर्मलम तस्य दादू जी वंदनम। जो प्रभु जग में जोत में तारण करण अभेव। विघ्न हरण मंगल करण श्री नमो निरंजन देव। नमस्कार सुंदर करे निस दिन बारंबार। सदा रहो मम शीश पे सतगुरु शरण तुम्हार। सुंदर सोही वंदिए सोही वंदन योग। औषध शब्द पिलाय के दूर किए सब रोग। बह जातो इण संसार में अरु सतगुरु पकड़ा केस। सुंदर काढ़े डूबता दे अद्भुत उपदेश। सब संतन को डंडोवत बंदगी अपनी अपनी ठौड़। शब्द विवेकी है पारखू सिर माथा रा मोड़। हाँ, सतगुरु चरणां मस्तक धरणा, सतगुरु चरणां मस्तक धरणा। राम राम से दुस्तर तिरणा, राम राम से सतगुरु चरणा में मस्तक धरणा, सतगुरु चरणा में मस्तक धरणा। हाँ, अट सिद्धि नव निधि सेजां आवे। अट सिद्धि नव निधि सेजां आवे। अमर अभय पद सुख में समावे। अमर अभय पद सुख में समावे। सतगुरु चरणा में मस्तक धरणा। सतगुरु चरणा में मस्तक धरणा। हाँ, परम पदारथ मंगल चारा। परम पदारथ मंगल चारा। पदारथ मंगल चारा। परम पदारथ मंगल चारा। सायब के घर भरे भंडारा। सायब के घर भरे भंडारा। सतगुरु चरणा में मस्तक धरणा। सतगुरु चरणा में मस्तक धरणा। भक्ति मुक्ति बैकुंठां जाई। भक्ति मुक्ति बैकुंठां जाई। ओ भक्ति मुक्ति बैकुंठां जाई। भक्ति मुक्ति बैकुंठां जाई। अमर लोक फल ले रे वो आई। अमर लोक फल ले रे वो आई। सतगुरु चरणां में मस्तक धरणा। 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 नूर तेज है वो ज्योति अपारा। नूर तेज है वो ज्योति अपारा। नूर तेज है वो ज्योति अपारा। नूर तेज है ज्योति अपारा। दादू सराते सिरजनहारा। दादू सराते सिरजनहारा। भाग भला जांकर संत पधारे। भाग भला जांकर संत पधारे। हाँ, भाग भला जांकर संत पधारे। भाग भला जांकर संत पधारे। कर कृपा भव सागर तारे। कर कृपा भव सागर तारे। भाग भला जांकर संत पधारे। भाग भला जांकर संत पधारे। कर कृपा भव सागर तारे। कर कृपा भव सागर तारे। भाग भला जांकर संत पधारे। आए संतों ने आदर दीजो। आए संतों ने आदर दीजो। आए संतों ने वो आदर दीजो। आए संतों ने आदर दीजो। चरण खोल चरणामत लीजो। चरण खोल चरणामत लीजो। भाग भला जांकर संत पधारे। भाग भला जांकर संत पधारे। एवा एवा संत है पर उपकारी। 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 शरण आवे जाने लेवे है उबारी। शरण आवे जाने लेवे उबारी। भाग भला जांकर संत। नाही। संत सायब में वो अंतर नाही। संत सायब में अंतर नाही। सायब का रूप संतों के माही। रूप संतां के माही। केवे है कबीर सा संत भला पधारे। केवे कबीर सा संत भला पधारे। हाँ, केवे कबीर सा संत भला पधारे। केवे कबीर सा संत भला पधारे। आवा जीवन का कारज सारे। आवा जीवन का कारज सारे। भाग भलावो जागर संत पधारे। भाग भलावो जागर संत पधारे। कर किरताव भव सागर तारे। कर किरताव भव सागर तारे। भाग भलावो जागर संत पधारे। बोलो राम जी महाराज की जय हो। अजमल घर अवतार की, अनंत कोटि महापुरुषों की जय हो। दादू जी महाराज के, सतगुरु चरणां मस्तक धरणा और राम जी के नाम से दुस्तर तिरणा। के भई राम नाम के मांय अति बड़ी ताकत है कि बड़ा हूं बड़ा पापी हा, दुष्टी दुराचारी हा, और चाहे कता ई बड़ा अज्ञानी आदमी हा, जका भी नाम हूं तिर्या। पलटूदास जी महाराज के, देखो ई राम नाम परताप सूं शिला तिरगी जळ के बीच। कि भाई राम नाम में अति बड़ी ताकत है कि पत्थर है जका भी पाणी में तिर्या। राम नाम परताप सूं शिला तिरी जळ बीच, अरे शिला तिरी जळ बीच कटक सेतु से पार उतारी। और राम नाम परताप से देखो बांदरा लंका जारी। एक साइड तो रावण को साम्राज्य हो, तो सामने कुण आ? बांदरा। अतो बड़ो ताकतवर, जके के पूरे परिवार में भी एक हूं एक बढ़कर बींका बेटा, बींका भाई। और नाम की ताकत ही जणा बे बांदरा भी बीने हरा दियो। राम नाम परताप सूं बांदरा लंका जारी, राम नाम परताप सूं जहर लेकर मीरा खाया। मेवाड़ दियान को राजघराणो चित्तौड़, जके मीराबाई पहले हगळा विरोध करियो, पण नाम को शरणो छोड़ियो कोनी। अने संसार के मायने शिरोमणि पद प्राप्त करियो। आज भी मीराबाई को नाम आवे नी, सब परिचित है, हगळा लोग जाणे के मीराबाई कठा का, मेड़ते का, चित्तौड़ कनां री। आ नाम की ताकत है। राम नाम परताप से जहर ले मीरा खाया, राम नाम परताप से देखो भगत प्रहलाद को बचाया। प्रहलाद जी महाराज ने तो मारण वास्ते पिता वांगा 52 कसौटी दी। भाई हर बार प्रयत्न करियो, उपाय करियो कि इन खत्म करणो। क्यों? क्यों नाम लेवे भगवान को। और जठे बे रेवता बी नगरी के मांय नाम हो जको पाबंद हो। बोले भाई नाम ने नी ले सके। पर बे नाम नी छोड़ियो, ई वास्ते आज भी बांगी चर्चा चाले। और जका नाम नी लियो, आज बाने कोई याद कोनी करे। राम नाम प्रताप से भगत प्रहलाद को बचाया। पलटू जो हरिजस नहीं सुणे सो नर कहीजे नीच। देखो राम नाम प्रताप सूं ये शिला तिरगी जल के बीच। तो दादू जी महाराज के, सतगुरु चरणां मस्तक धरणा और राम जी के नाम से तो दुस्तर ही तिरणा। आठ सिद्धि नव निधि सेजां आवे, अमर अभय पद सुखम समावे। के भाई आठ सिद्धि नौ निधि चाहे कतई है नी, जठे राम नाम की कृपा है बठे हगळी चीजां हाजर है। और जठे राम नाम की कृपा नी है नी, जणा बठे कोई आठ सिद्धि है न कोई नौ निधि है। क्यों जठे भगवान की कृपा हुवे नी बठे बाकी सब चीजां मौजूद रहे। हमारे प्रधानमंत्री जठे भी आवे तो हगळा महकमा का जका भी दल बल है जको रेवे कोनी हाथे? हमारे प्रधानमंत्री आज आ थोड़ी है कि एक डिपार्टमेंट आए, हगळा डिपार्टमेंट भेळा ही है, तो सब व्यवस्था में लाग जाए। तो ई प्रकार को परमात्मा है जको सबको परम पिता है। और जद परमात्मा की कृपा है नी, बठे सब लारला देवता मान ल्यो, साधु संत मान ल्यो, चाहे ऋषि मुनि मान ल्यो, चाहे महापुरुष मान ल्यो, भगवान की कृपा है, जद सबकी कृपा है। जरा कहे, परम पदारथ है मंगल चारा, और साहिब के घर भरे है भंडारा। भक्ति मुक्ति बैकुंठा जाई, और अमर लोक फल ले रे आई। नूर तेज है ज्योति अपारा, इम दादूसा राते है सिरजनहारा। सतगुरु चरणा मस्तक धरणा, और राम जी के नाम से तो दुस्तर ही तिरणा। बड़ा बड़ा पापी दुष्टी दुराचारी हा जका महापुरुष लोगां के एक शब्द हूं उद्धार होगो, तिरगा। सजन कसाई ज्यान का तिरिया, अजामिल पापी ज्यान का तिरिया। अब अजामिल तो बड़ो अपराधी हो भाई, कई कथा आवे जका मांय प्रसंग आवे, क्योंकि बहुत मोटो हो जणे तो वांके प्रसंग आवे। पर कहवे भी है कि जका काम मिनखां ने नहीं करणा चाहिए नी, अजामिल बे हगळा काम करतो। एमपी के मांय मध्य प्रदेश में हुयो। तो एक बार कोई संतां की मंडली ही जकी बी गांव में पधारी कि भाई सत्संग के मायने राम नाम में और महापुरुषां के शब्द में कति बड़ी ताकत है। तो संतां की मंडली अजामिल के गांव में गया, गया जणा बे कोई गंवाड़ में बैठा पांच चार, बांने पूछ्यो, भाई थां गांव के मांय कोई भगत को घर है तो म्हाने बताओ। क्यों? कि जका भी साधु संत है बांको आव आदर कठे हुई, जठे बांने मानण आळा बठे ही हुई। भाई भक्ति भाव जुड़्योड़ा है, बठे भगतां को आदर है। तो बे पूछ्यो, भाई थांके गांव में कोई भगतां को घर है तो म्हाने बताओ, जो कांई म्हाने भूख लाग्योड़ी है, थोड़ो भोजन करणो। तो जकां ने बे महाराज पूछ्यो नी, बे हामला हा जका कोई मस्करा हा। बे कियो, आप इयां करो, अजामिल आळो घर बताओ तो दोबारा गांव में आण को ई काम कोनी पड़े। अर नी आए और तळे लाग्यो रोजीना। अबे कांई करियो आपका कि बापजी म्हाके भगत तो मोटा है, पण म्हाके बांके थोड़ी बणे कोनी, जो म्हे घरां तो हालांला कोनी, थाने आंतरो ही। क्योंकि अजामिल तो बड़ो खूंखार होतो, सब डरता बांऊं तो। वो साधवां ने तो वो कांकड़ तोड़े कोना उन्हीं तो। अब बे गांव का लोग है जका आंतरो असारो कर बता दियो, बोले, वो हामो कर दीखे नी, वो म्हाके गांव में हगळा ऊं मोटे भगत को घर है। अरे म्हाको कीजियो मती ना, थाने बढ़िया जीमार भेजी। तो संतां की मंडली बे दूसरे गांव का। और जे टाइम के मांय संतां की मंडली अजामिल के घरां गी, मौको यान को मिल्यो, कोई राम जी की कुदरत ही, अजामिल बीं दिन घरां हो कोनी। और अजामिल के जकी स्त्री ही नी बा बड़ी लक्ष्मी। अब संतां की मंडली ने घरां आयोड़ी देखी, बा अजामिल के घराली विचार करियो रे, ई घर में आया के बाद में तो पहलो मौको मिल्यो कि आज आपणे द्वारे संत आया। बाकी ई घर के मांय तो संतां का दर्शन ही कोनी करिया आपां। अर बींके मन में या विश्वास होगो कि अब जरूर आपणा भाग उदय हुई। जार बा संतां के पगां लागे, आशीर्वाद ले, बापजी आज म्हारे धिन भाग है, आज थे म्हारे द्वारे आया। विराजमान करार बढ़िया भोजन करायो। अब संतां ने भोजन बणार जीमाण ने बैठाणिया नी। जद अजामिल के घराली कांई करे, भाई, म्हारे कानी देखे। भाई, आ नी आपणो धणी आ जायलो और भोजन बीच नास होयलो, क्यों वो आ जाई जणा तो वो जीमे नी कोनी। अरे महाराज बीने पूछे, भाई, बात कांई है, तू या तू, आधो थारो मन तो भोजन में है, आधो थारो रास्ते में। कि बापजी जीम्या के बाद में बताऊं। संत है जका जीमण ने बैठा, बैठा जणा बे आपके, क्योंकि साधु संत जीमे नी, बे तो अपणे नियम हूं जीम्या करे। बे आपां तो ठीक है, संसारी भागा दौड़ी है, बे तो जीमी ना, कठे भी जीमी जठे बे तो बी अनुसार राम जी ने याद करी, बीको एहसान मानी, जो अपणी विधि है, बीके अनुसार जीमे। अब अजामिल के घराली विचार करियो रे, मंत्र पढ़े और फालतू टाइम खोटी करे, इयां कोनी जीम ल्यां, वो बार बाप आ जी तो बीचे छुड़ाई रोटी। हाँ? अब आगे बापजी थे इयां करो, मंत्र शाम वाले भोजन में आते ही पढ़ लीजियो भी। हाँ, अबार तो थे इयां करो, बाकी राख लियो। वे कहे, भाई, म्हाको तो नेम है, म्हे तो इयां बिना विधि जीमां कोनी। ए थारे बात कांई है, तू एक मन तो भोजन करावे और मन लागे भी तू इयां सजन है। हाँ, फेर थारे एक मन या मानिया लागे कि तू डरे कोई हूं। कि बापजी थाने है जकी हगळी बात बाद में बताऊं। अबे साधु संत जीम्या और जीमणे के बाद में बीने पूछे कि भाई अब बता तू बात, तू म्हारे कानी कांई देखे? बाकी बापजी आए, मैं थाने एक पहले प्रश्न पूछूं कि थे कदे अजामिल को नाम हुणियो कांई? बे साधु कियो, भाई कठे नाम लेवे, यान की चोखी टाइम है बी दुष्टी को। आपां तो आपणे चोखो भोजन करियो, हाँ, अर चोखी चर्चा करां, यान के अपराधी को, यान के बीचे नाम नहीं लेणो। बापजी क्यों? क्यों कांई, बियान के तो मुंडो ही कुण देखे, केवे बहुत बड़ो अपराधी है। अर बी घर को तो पाणी नहीं पीणो चाहिए, पाणी कांई, बी घर में ही पग दीवे तो अपराध लागे। बा घरआळी के, बापजी, बो म्हारो धणी है। जो थे बताओ नी के पग ही नी देणो चाहिजे। मैं बांका ही घरआळी हूँ कियो। अर ओ घर है नी, ओ भी अजामिल को। अरे भाई, मन में विचार करियो, ईंको मतलब आपां ने गांव का लोग है जका मस्करी करी, झूठी बात बताई। पण बे संत हा, और संत क्या करे, दयालु है। हैं? एवा एवा संत पर उपकारी, कोई शरणे आवे बांने बे लेवे उबारी। संत तो दयालु है, परमार्थ वास्ते ही संसार में अवतरित हुए। अब ये मन में विचार करियो कि आपां जके को अंजळ जीम्यो है, जके को आपां दाणो जीम्यो है, आपणो फर्ज है कि भाई आपां बींको कम से कम सुधार करो। अब बे साधु संत है जका अजामिल के घरआळी ने के, देख, मैं थारे घर को अंजळ जीम्यो हां, अब म्हांको फर्ज है कि भाई मैं चाहे कुछ भी हो जा नी, तो मैं थारे ऊपर कुछ न कुछ एहसान यानी भलो करणो चाहवां था। साधु होणो तो बताओ आई। बा हाथ जोड़े, बापजी, आपणे तो काम हरगो, अर इज्जत रहेगी, बढ़िया काम है। अब थे यां करो बापजी, पधारो, म्हाणे धणी ने हुदारण वाळी चर्चा थे मत करो ना। आज ताईं बहुत रही कोनी बापजी। बे कहे चाहे कुछ भी हो, चाहे म्हाने दुख पाणो पड़े, कष्ट सहन करणो पड़े, पण देख, इयान को अपराधी और बीं घर में इयान की लिछमी। बा हाथा जोड़ी करे, बापजी, आज तो म्हारो परण रहगो। हूँ थे घरां पधारिया जणा भगवान हूँ एक ही प्रार्थना करी कि ए भोजन जीम लेर नी आवे तो मैं थारो एहसान कोनी भूलूं। हूँ भगवान कनूं मांग्यो ही अतो ही हो कि ए कम से कम जीम ले। अब थे उदार ही करणो चाहो और कोई भलो ही करणो चाहो तो बापजी, अब आगले थाने कोई जणी जचे नी। रामजी कृपा हुवे तो अबके आ जाइजो। बी दिन बे गिया, 2-4 महीना हुया अर बे पाछा आया। बी दिन अजामिल है जको अपणे साथी सायणा, बे मित्र हा सब जका हाथे ही बैठो। और क्या करे, कोई भी हो, चाहे अपणे जीवन के मांय कोई औगुण आवे, बे कुसंगति हूँ आवे। गुण आवे नी, बे भी संगति हूँ आवे। अपणे जीवन में जो भी चोखा है, चाहे भूंडा, कोई भी गुण है, औगुण है नी, बे संगत हूँ ही मिले। और बे कठे ताईं कोनी छोड़ीजे, जठे ताईं बीं संगत को प्रभाव रहे। यदि हांतरा गुण है नी, तो सत्संग को प्रभाव रहे नी, जठे ताईं बे चोखोड़ा गुण आपां में रहे। यदि आपां सत्संग ने छोड़ दिया, तो बे चोखोड़ा गुण भी छूट जाए। और यदि आपां मांयने अवगुण है, अर बा जठे ताईं कुसंगति रही नी, जठे ताईं बे अवगुण कोनी छूटे। अवगुण छोड़ना है तो पहले कुसंगति ने छोड़नी पड़े। अब अजामिल बे साथी सायणा हगळा हा, बे साधु आया जका दुआरे मन में विचार करियो रे, ओ इने हुदारणो है नी, जणा पहले ईंकी आ मंडली है जकी इने अलग करणो पड़े। आ जठे ताईं कुसंगति वाळी मंडली ईंके हाथे रही नी, जठे ताईं ओ नी सुधरे। अबे उपाय करियो और आर अलग जगह ही अजामिल ने कियो, भाई एक थारूं काम है। वो कियो, बापजी काम है तो बता दियो। बोले, तने कोई एक बात कहणी। तो महाराज म्हांके तो है नी, मैं तो जलम्या जदूं ही म्हांके तो है नी, छुपाया कोनी करां म्हे एक दूजे। और म्हांके आ मंडली यान की है विश्वास पात्र कि म्हे एक दूजे हूँ आज ताईं बात छुपाई कोनी। जणे म्हांके अत्ती निभे नी, निभे थोड़ी बात, कदे ही टूट जा। बापजी, थांके कोई बात कहणी है जकी चौड़े ताड़े ही कह दियो। तो संत कियो, नहीं भाई, बात है पर्सनल थारी एकले की, आंके बीच में तो कहूं कोनी। अबे लारला कियो रे, तो आंके बराबर कहता नहीं हुए, मने तो विश्वास है कि तू म्हाऊं छुपावे कोनी, तू आपणे हुण राजा। हाँ, अर पाछो आर म्हाने बता दी। बो कियो जणा ठीक है। तो संतां कने गिया। बे मेन जका महाराज हा जका अजामिल ने कह, देख तने म्हे कहवां तो हां, पण तू कोई ने कही मती। बो कियो मैं कोई ने कोनी कहूं। वो मन में ही होच्यो कि कहणो तो म्हारे हाथ है, हंकार भरणे में कांई लागे। कियो बापजी मैं कोई ने कोनी कहूं। कियो वा ठीक है जणा। तो बापजी ठीक है, ये बात तो कहो। कियो आ ई तो बात है। तो बापजी आ कांई बात है? कियो आ ई बात है, कोई ने कही मती। वो हाथ जोड़े, महाराज थे तो भाई आ तो शर्त है कि कही मती। मन बेताली। हाँ, बे मने बार पूछी कि बात भाई, बे जाणे तू जाणे, थे थांका हुलट जियो। बाकी म्हारे कने तो ए दो ही शब्द है कि कोई ने कही मती। तो थोड़ी देर ने अजामिल गियो रे, तो ये कोई माथो खराब वियोड़ा फिरे गियो। वो गियो बे, अब हाथे आई ना तो उडीके गियो, भाई टेम करड़ी लगाई ने कांई बात की गियो। हाँ? जाऊं ताईं बे कियो कि ले अब बता महाराज कांई कियो? कियो महाराज कियो कोई ने कही मत। तो म्हाने कोई ने कही मत, तो गांव वाळां ने मत कही, म्हाने तो कही, आपां तो जलम हूं ही हाथे रहण वाळा हां। अर एक दूजे के विश्वास है आपां ने। अरे पछे बात ही तो आ ई है, कियो कांई है, कियो कोई ने कही मती। अरे तो महाराज कियो कही मती, महाराज तो आज आया, आपां तो 20 साल हूं हाथे रहण वाळा। वो हाथ जोड़े रे मने महाराज शब्द ही दो ही किया खाली, के कोई ने कही मती। अब मैं थाने कांई कहूं, लाइट में बात यान की खंची, बे कियो कह तो कह, और नी आज हूं तू थारे अर मैं, ना तो म्हां कन आणो और ना मैं थारे कन आवां। वो अबे महाराज आ ई चावे। कि भाई दुष्ट दूर हुवे नी, जणे तो हुदरी। जड़ ताई एक कुसंगति हूं अलग नी हुई, जते सुधरे कोनी। और लास्ट में बे जका बठूं निकलिया और अजामिल ने कियो, देख भूल री तू म्हां कने आई मती, मैं थारे घरां कोनी और तू म्हारे नी आणो, मैं म्हांका राजी, म्हांको राम राजी। अब अजामिल कन कोई उठे बैठे कोनी, बा संगति माड़ी है कोनी, तो आदमी ऑटोमेटिक जको 100 काम बुरा करतो नी, वो 90% बींको सुधार हो। हैं? कोई भी काम हो बींके मायने माड़ी संगत नी मिले, माड़ी सलाह नी मिले, तो ऑटोमेटिक आदमी धीरे धीरे किया करे, भय भागत भागत भागे और रंग लागत लागत लागे। अब अजामिल है जको माड़ा कामां हूं तो सुधर गो, पण राम राम कोनी करे, क्योंकि आदत ही कोनी पड़ी, कियां करे। साल 6 महीना हुया और बा मंडली पाछी आई और अजामिल के घरआली बीने बार बार हाथ जोड़े, बापजी न्याल कर दिया, हां? इने हुदार दियो, पण म्हांके बापजी एक इच्छा है कि अबे राम राम कर लेवे नी तो ठीक है, काई के बे माड़ा कामां हूं छुटकारो हो जाए, पाप दूर हो जा। बापजी मैं तो हजार कोशिश कर ली और हर बार मैं तो कहूं राम राम को, पण ओ राम नाम तो आंके मुंडे में ही आवे कोनी। तो बी टाइम पे महाराज कियो कि भाई पाप है जका अत्ता बलवान हुया करे कि आपां पाणी के आडी पाज बांध दिया नी पाळ, तो फिर पाणी थोड़ी आवे, बांध बांध जरा वो बंदो, हां? फिर पाणी भी बाहर थोड़ी जावे, हां? ई वास्ते तो पाणी रोकण खातर ही बांधा। तो अब पाप रूपी पाज आडी आ जा नी तो नाम नहीं ले सके। क्या मजाल जीव की राम नाम लेत है, अरे पाप ठोके थापकी की तो मुंह फेर देत है। तो ईंका ये अपराध दूर हुई नी, ओ जणा राम राम करी। तो बे एक उपाय बतार गया बे संत कि थांके राम जी कृपा हूं कोई पुत्र हुए नी, तो बींको नाम थे नारायण राख दीजो। जो ओ काई करी कि बे कुसंगति आला बे माड़ा लोग तो नी तो ही आवे कोनी। एर गांव कांगो भेळे नी तो ही बैठे कोनी, एकलो ही बैठो रही। एर टाबर ने रमाई जणा नाम रही नारायण, जणा काई करी बैठो बैठो के नारायण आ जा, नारायण आ जा, नारायण नारायण करी। तो धीरे धीरे ऑटोमेटिक ईंका पाप है जका डूब जाए। तो एक पुत्र को जन्म हुयो, नाम राख्यो नारायण। और वो निरंतर नारायण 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 करता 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 बींकी बुरी चीजां हटगी और चोखी चीजां वो शुरू कर दी। और कहवे कि अजामिल जियान को अपराधी और नारायण नारायण शब्द हूं तिरगो। तो कद तिरियो? जद कुसंगति हूं न्यारो हुयो, माड़ी संगत हूं अलग हुयो। तो ई वास्ते कहे संत दादू जी महाराज के सतगुरु चरणा मस्तक धरणा और राम जी के नाम से तो दुस्तर ही तिरणा। हां, अतो बड़ो अपराधी हो जो कोई नाम हूं तिरियो। फेर फरमावे, परम पदार्थे मंगल चारा और साहिब के घर भरे है भंडारा। कबीर साहब कहे, भाग भला जा घर संत पधारे और कर कृपा भव सागर तारे। आए संतों ने आदर दीजो और चरण खोल चरणामत लीजो। संत को मतलब काई है? संत को मतलब हुया करे जो सकारात्मक सोच को आदमी है, जके के मायने बुरी चीजां नी हुए, मन वचन कर्म, वाणी बुरी नी हुए, वचन कर्म बुरा नी हुए, और मन का भाव बे भी बुरा कोनी हुए। मन साफ हुए, कर्म शुद्ध हुए और वचन वाणी शुद्ध हुए, बींको नाम है संत। यानी जके की सोच सकारात्मक, चोखी सोच आलो आदमी हुए, चोखा काम करण आलो। मारवाड़ी में सीधी बात है कि हांतरा काम करण आलो और हांतरी होचण आलो हुए नी, बीने कहवे संत। तो यान का कोई सजन पुरुष द्वारे पधारे, जरा महात्मा कहे भाई गृहस्थी को परम कर्तव्य वही है कि आदर सत्कार करणो। आए संतों ने आदर दीजो और चरण खोल चरणामत लीजो। एवा एवा संत है पर उपकारी और कोई शरणे आवे जाने लेवे उबारी। संत साहिब में अंतर नाई और साहिब का रूप है संतन के माई। अब कोई चावे कि हूं भगवान ने जीमाणो चाहूं या भगवान मिलणो चाहूं, तो कियां मिली? जका ज्ञानी पुरुष संत बे तो आ ई कियो कि पत्ते पत्ते में झांकी भगवान की, राम जी तो अलग है ही कोनी, सब में है। सब में क्यों है? क्योंकि बे अपनी सोच है जकी ने सुधार ली कि राम जी के अलावा इस संसार में कोई दूसरी चीज नहीं। आपां सब में राम जी है, जीव जंतु जानवर पशु पक्षी सब में। गीता में भगवान कृष्ण ने अर्जुन जी पूछे कि भगवान आपको वास है जको किसी जगह है? बी टेम भगवान कृष्ण के सर्वभूतानां हृदय तिष्ठति, सर्व यानी सभी, बां मां कोई शर्त कोनी राखी कि ई में या ई में, सभी जीवां के मायने म्हारो वास है। तो भगवान सब जीवां के मायने मौजूद है। अब अगले पर निर्भर है कि वो काई सोच राखे, बींकी जियान की सोच है, बीने बियान को ई वो दीखी। सोच है जिकी सकारात्मक है तो बींके लिए परमात्मा है, और यदि सोच है जिकी अपनी नकारात्मक है तो बींके लिए कठे भी राम जी कोनी। ए वास्ते फरमावे, कहवे कबीर संत भलाई पधारे और वे आवागमन का कारज सारे। भाग भला जाकर संत पधारे और कर कृपा भव सागर तारे। बोलो राम जी महाराज की, अनंत कोटि महापुरुषों की। हे दादू परदा है भरम का, रया सकल घट छाय। गुरु गोविंद कृपा करे, सेजे ही मिट जाय। 1 लाख चंदा घर आणी, सूरज कोटि हजार। दादू तिमर नासे नहीं, गुरु गोविंद आधार। सौजी सतगुरु बिन नहीं मिले, सौजी सब घट माय। रजब मक्की का खेत में, चिड़िया को गमना। हाँ बोल्या मेरा सतगुरु इमरत बाणी, बोल्या मेरा सतगुरु इमरत बाणी, वो इमरत। दूधा का दूध, पाणी का पाणी, दूधा रा दूध, पाणी का पाणी। बोल्या म्हारा सतगुरु इमरत बाणी, बोल्या मेरा सतगुरु इमरत। भाई संतों, सुनो भाई संतों, घट हृदय में बैठाया संतों। घट हृदय में बैठाया संतों। ओ बोलिया मेरा सतगुरु इमरत बाणी। ओ बोलिया मेरा सतगुरु इमरत बाणी। बोलिया मेरा सतगुरु इमरत बाणी, वो इमरत बाणी। दूधां रा दूध पाणी रा पाणी। दूधां रा दूध पाणी रा पाणी। दूधां रा दूध पाणी रा पाणी। राम जी महाराज की जय हो। कबीर साहब के, बोलिया मेरा सतगुरु इमरत वाणी, और दूधां का दूध और पाणी का पाणी। बोले गुरु महाराज, एक शब्द सुणायो तो सब प्रकार को अज्ञान, अंधेरो जो भी हो नी, सब मिट गो। तो भाई रात है जकी चाहे भले अमावस की हुवे नी, तो भी सूरज उगने के बाद में बीको कोई प्रभाव नहीं रहे। अंधेरे को प्रभाव कठे तांई है, जठे तांई सूरज नी उगे नी, जठे तांई। सूरज उग्यो, अंधेरो भाग्यो। तो अज्ञानता रूपी अंधेरो है जको जठे तांई गुरु महाराज की कृपा नी है, जठे है, और जके दिन गुरु की कृपा होगी, बी टेम ऑटोमेटिक वो सब मिट जाए। दादू परदा है भरम का, रया सकल घट छाय। गुरु गोविंद कृपा करे जब सहजे ही मिट जाए। अंधेरी रात हुवे, पर अंधेरी रात के मायने चाहे जेवड़ी पड़ी है नी, पर आपां अचानक रात ने उठां और नजर पड़े, तो बा जेवड़ी है जिको डर लागे, सांप को लागे जो। अरे जे पग हारे पड़ गो वे नी, ठंडा पसीनो आ जी, बोलवा बोल जी, पाबू जी की, गोगा जी की, तेजा जी की अगली। अबार मर जाता नारियल चाढ़ जा बाप जी, वो आंतरे रीजो। हाँ? अब नारियल चाढ़े ओरूं ही वो हले कोनी, जणी मन में होच हुवे कि बाप जी थांके बोल दियो तो ओरूं ही जाओ कोनी थे। अब जेवड़ी हुवामणे बोले जावे के बाप? भाई कोई सांप हुवे तो कहने जावे ही के। बा तो रस्सी है। अरे वो जियां वो चांदणो करे नी, तो बीने बी चीज को है जको ठा पड़ जा। अब जेवड़ी है। अरे की बात रस्सी है, जेवड़ी है तो आपां हाथों ही तो पड़ी ही। अरे वो चांदणो होता ही बीके जत्तो भी डर हो नी, जको सब 1 मिनट में मिट जावे। तो इन प्रकार ही ओ डर क्यांको है? अज्ञानता को डर है। अज्ञानता को अंधेरो है नी, जठे तो है डर। और ज्ञान को प्रकाश हुगो नी, अब कोई डर कोनी। क्यों नी है? क्योंकि आपां ने तो कर्म करणो है। फल काई मिली जको वो तो तय है। खेत में जको बाजरी बाई नी, बीने कणे मूंगां की हर नी करणी। बाजरी बाईड़ी वे रे मूंग 20,000 आजी, बहुत है, भगवान थां हुवामणी कर दियो, अब तो हीटियां जगह फलियां कर दियो। तो थे भले कतई जतन कर लियो, ई धरती पर कोई भी चेंज नी करे। तो अपनो जो कर्म है, कर्म करणो, अपनो कार्य करणो अपनो हाथ में है, बीको फल तो वो ही मिली जको वो चावे। जीव जन्म जब पाए, मस्तक लेख लिखाए, घटे बढ़े कछु नाय, कर्म लिख्या सो उसी के माय। अरे कर्म फिरावे जीव को, कर्मां ने किरतार, दादू उस किरतार को और कोई नहीं है फेरणहार। आपां तो कर्म चोखो करणो, सोच है जकी सकारात्मक राखणी। एक कोई चेलो गियो महाराज कने, जार कियो बाप जी भलो कियां होवे? कियो भाई भलो होवे राम राम करे जणा। अब चेलो कियो बाप जी सोचो बाई चांस राम राम नी हुवे तो कोई और तो ऑप्शन हुलो। जणा महाराज कियो है भाई राम राम नी हुवे नी तो हाथ हूं चोखो करणो। कि बाप जी हाँ ठीक है, थारी बात तो सही है, पण बाई चांस कोई हाथ हूं ही चोखो नी हुवे तो? कि भाई हाथ हूं चोखो नी हुवे तो मुंडे हूं चोखो करणो। मुंडे हूं मतलब सलाह कोई ने हांतरी देणी, भाई कोई ने शिक्षा चोखी देणी। अबार आपां तो काई भलो कोनी करां, पण आपां कम से कम ये कह तो सकां नी कि भाई ओ हांतरो काम। कि बाप जी सोचो कि मुंडे हूं भलो नी बोलीजे तो, कि मुंडे हूं भलो नी बोलीजे तो मन में भलो होचणो। भाई जी आपां बार सुबह शाम कोई काम धंधे पर जावां जणे हाथ जोड़ भगवान ने कहां नी, बारे सफर पर जावां या कोई भी इच्छा करां जणे भगवान ने मन में तो होचां नी भगवान रे वो भलो करी। तो कह भाई आपां ठीक है ना राम राम कर सकां तो हाथ हूं चोखो करो, हाथ हूं चोखो नी करां तो मुंडे हूं चोखो करो, मुंडे हूं चोखो नी हुवे तो मन में चोखो सोचो कि भगवान रे म्हारो भलो करी, औरां को भी भलो करी। अब वो के बाप जी ठीक है, बाई चांस ओ ही नी हुवे तो? कि ओ नी वे नी जणा तो कोई भेरो देख लेणो। भाई, अब चार पांच ऑप्शन है, कई जिंदगी में ऑप्शन ही ऑप्शन थोड़ी है। तो लास्ट में तो बस कई मतलब तो है कोनी, ये तो घणा ही दे दिया। संत तो कहवे कि भाई गृहस्थी हो तो ठीक है, राम राम करो, राम राम नी वे तो भलो काम करो, भलो काम नी वे तो भली वाणी बोलो, भली वाणी नी बोलीजे तो विचार भला राखो, और विचार ही भला नी राखीजे तो फेर तो वो कोई सारांश वाली बात कोनी। ए वास्ते कहे, बोल्या मेरा सतगुरु इमरत वाणी, दूधां का दूध पाणी का पाणी। सतगुरु है वेद, खलक सब रोगी, राम जी भजे बांकी काया है निरोगी। सतगुरु तो वेद रूपी है और पूरी दुनिया एक रोगी रूपी है। डॉक्टर कन मरीज जावे जण वो चेक कर दवाई देवे, भाई आ दवाई तू ई टाइम में लीजिए और परहेज राखीजिए। तो वो डॉक्टर के बतायोड़े के अनुसार दवाई ले जण भी फर्क पड़े। तो सतगुरु जी तो है वेद, आपां हां रोगी। अब आपां गुरु कन जावां ना तो बे आपां दवाई देवे, कें की दी? राम नाम के उपदेश की दवाई है। हाथे परहेज बतावे। एक शब्द में कियो महात्मा अचलराम जी के वस्तु अमोलक दी मेरा सतगुरु, भली बताई बातां। गुरु महाराज है जका राम नाम रूपी म्हाने एक वस्तु दी और हाथे भलोड़ी बातां, भली के चोखी बातां, सत्य बात। वस्तु अमोलक दी मेरा सतगुरु, भली बताई बातां। ए काम क्रोध ने कैद कर राखज्यो और मारज्यो लोभ के लातां। आ है परहेज। राम राम तो करणो, पण पराई चीज हूं लोभ नहीं करणो। हाँ, काम कतो ही करो भले। अब लोभ की कई परिभाषा है जिकी दुनिया अलग कर दी। घणो काम करे जके ने केवे वो लोभी, केवे नी? काम करे जको लोभी कोनी। काम तो शरीर पर निर्भर है। कोई के म्हारे हाथी की हिम्मत 12 बजे उठण की, भी बत्तो ही होई। भाई, कोई हुवे ही कोनी, 2-4 घंटा में हाथ उठ जाए, बस वो घणो काम करे जके ने कहे, वो तो लोभी है। अरे लोभी है, थारूं कोनी हुवे, यूं तो हुवे बापड़े, वो तो करी। भाई, बात तो शरीर की कैपेसिटी पर निर्भर है। लोभ किया करे जकी पराई चीज पर कब्जो करो। आपां यदि काम है जको 24 में 18 घंटा कर लियो, बिने कोई लोभ कोनी केवे। हिम्मत हुई तो आगलो 18 घंटा करी, नहीं हिम्मत हुई तो 12 घंटा, और ही नहीं हिम्मत हुई तो 8 घंटा करी। बाकी लोभ है कि जकी आपणी कोनी अर आपां इच्छा राखां, बिने केवे लोभ। तो बे चीजां को परहेज राख कर आपां राम राम करां नी, तो ये नाम को फायदो है। जरा कहे सतगुरु वैद खलक सब रोगी, राम जी भजे बांकी काया है निरोगी। फेर कहे सतगुरु है पुष्प मैं भंवरा, राम जी भजे बांको काई करे जमड़ा। पर आपणो परमात्मा के प्रति, गुरु के प्रति संबंध कियां होणो, जियां भंवरे को पुष्प के हुवे। फूल हुवे नी, बिने भंवरो सुगंध के प्रभाव में आ जा नी, बस वो कठे ही छोड़ जाणे की इच्छा कोनी हुवे। अब वो फूल भले खिर जावे नी, तो वो भंवरो भी छोड़ जावे कोनी। तो आपणे चोखी चीजों इयान को जुड़ाव होणो, भंवरे को जियां फूल हुवे नी, ई तरीके। तो लोभ और लालच में फर्क है क्या? हैं? लोभ और लालच दोनों अलग अलग हुवे? हाँ, लोभ और लालच अलग अलग हुवे। इयां तो एक ही है, इनकी दुनिया की नजर में तो एक ही। संत है जका अलग बतायो। संत यां बतायो कि लालच तो केवल मन के मायने संकल्प विकल्प हुवे, ललचावे, वो लालच है। लोभ वो है जको कब्जो करे। पर बाकी आपां जकी किताबां पढ़ां नी बांके मांय दोनों एक ही है, पर्याय है, दोनों पर्यायवाची है। पण साधु संत है जका तो झीणी झीणो फर्क है जके ने अलग अलग काढ़ी। विचार काढ़ी। हाँ। अब जठे चंदन की आई नी, बठे भुजंग को ही उदाहरण लाग। सांप को लागे, सांप तो पलटोड़े ही हुवे, बे चंदन कन थोड़ी जाए। भाई, जकी दुनिया पढ़े नी बी भाषा के मांय तो बार कहीजे कि भाई सर्प अर नाग अर सांप अर एक ही हुवे। पर संत नहीं, चंदन को जठे भी शब्द आए नी, बठे भुजंग को ही आए। भुजंग यानी वो मोटोड़ो सांप, काळीनर मान लियो, जको बड़ो नाग। और सर्प में आ जाए, पलटा रलटा रे हर जगह आ जाए। तो पलटोड़े फिरे जगह चंदन कन थोड़ी जावे, आने काई मतलब चंदन? चंदन कन तो वो ही जाए जको वाकिफ है। हाँ, ई वास्ते भी भुजंग को वो लागे। जरा कहे, सतगुरु पुष्प मैं हूं भंवरा, राम जी भजे बांको काई करे जमड़ा। रात नहीं नींद चैन नहीं मन में, लागी म्हारे चोट शब्द की तन में। जका शब्द लागो नी, फिर भले बे काम धंधो करियो, चाहे घरां रिया, चाहे बे संन्यास धारण कर आश्रम में रिया, बे कठे भी रिया तो बांकी लगन है जकी राम जी में थी। और खेल ही लगन को ही है। राजा जनक जी तो राजपाट करियो तो भी भगत की श्रेणी में आवे आज। धन्ना भगत खेती बाड़ी घर गृहस्थी को काम बण श्रेणी भगतों की आवे। लिखमीदास जी मान लियो, चाहे ध्यानदास जी मान लियो, रविदास जी, कबीर साहब मान लियो, दादू जी मान लियो। आ संतां के एक ही उदाहरण देर गया कि उधम करो और ओदर भरो, मुख से भजो राम, ऐसा सौदा नहीं मिले चाहे लाखां ही खर्चो दाम। और सुंदरदास जी तो कियो, हाथ काम मुख राम हृदय सच्ची, पावां से पेंडा काटियो, कर से करियो काम। अरे सुंदर ये मुख सूना पड़ा, तुम क्यों नहीं सिंवरो राम। दादू जी महाराज कियो, आगे धंधा पीछे धंधा, और धंधा में फिर धंधा, धंधे में कोई राम भजे बे राम का है निज बंदा। काम कतो ही करो भले, पण बीं में एक शर्त है कि मन है नी वो राम जी में रहणो। तन ऊं कतो ही काम करो, मन में कम से कम याद रहणो कि भगवान तू म्हाने अवसर दियो, एक मिनखा जन्म दियो, थारी कृपा हुई जणा आज वो काम चले। दादू जी महाराज कियो, तन भी तेरा, मन भी तेरा, तेरा पिंड अरु प्राण, सब कुछ है तेरा, एक तुम हो मेरा। ये दादू का ज्ञान के भगवान सब आपको, आप हो जका म्हारा। एक तो थाने ठा भारत के मांय पूरा गिणे जणा एमएलए की संख्या हुवे हजारों, हैं? मेंबर ऑफ पार्लियामेंट भाई सांसद गिणां तो 550 लगभग हुवे। अब 550 ने हाथा जोड़ी करे, ये तो प्रधानमंत्री ने घर को कर लियो, ने गेल तो छूटे। कोनी हुवे? भाई अब ठीक है, नी हुवे जणा कोनी, पण जके प्रधानमंत्री घर को है, वो 550 जणा ने हाथ जोड़ी गए। कोनी जोड़े नी? तो परमात्मा ने याद राखता रेवां नी, जणा पछे हगळा है, मेंबर ऑफ पार्लियामेंट है नी, ये हगळा राजी रहे। हाँ, ऋषि, मुनि, साधु, संत, देवी, देवता, भगत, जिता भी है, सब राजी है। राम जी की कृपा है ना, सबकी राजी है। सहजराम जी शब्द में कियो, सब देवां को देव रमैयो और सब पीरां को पीर। राम जी को नाम आयगो तो भी सब भेळे आयगा, अब कोई भी अलग नहीं रियो। ई वास्ते कठे भी देख लेणो, शिक्षा दे जद आ ई के भाई रे हाथ काम और मुख राम। हैं? भाई, आ तो कोनी कियो ना कि हाथ काम और मुख में भाई दूजोड़ो नाम तो कोनी बतायो, राम को ही बतायो। क्योंकि राम जी को नाम आ जाए ना, सब आ जाए, अलग कोई नहीं रहवे। जरा महात्मा कहवे कबीर साहब, सुणो भाई संतों, और घट हृदय मांय बैठाया संतों। कि भाई गुरु की वाणी है नी, बीने धारण करने को मतलब कांई है, बीने हृदय में राखणी। हृदय को मतलब कांई है, कदे भी काम करता रेवां, आपणो मन या गलत जागा जावे नी, तो बा वाणी रही ना, ऑटोमेटिक पाछो आ जाए। हाथी हुवे नी, जको वो मावत, वो अंकुश हाथ में एनी टाइम राख्या करे। वो हाथी चाहे बीं ऊं कतो ही कहणो मानो, चाहे वो कतो ही कंट्रोल में, तो भी वो अंकुश हाथ में राखे, क्यों बीने ठा किसी टाइम वो बिगड़ सके। और मदारी बांदरो है नी, जो बीने पढ़ायोड़ो है, वो घणो ही डमरू बजार कहवे, इयां कर, इयां कर, वो नाचे, पण बा कामड़ी है जकी वो कन्ने राखे। वो इयां बजाए डूं डूं बजार के हारे जाए, जण वो नर हलावे, वो कर बापड़ो तोरण भांग्यो, बीने कांई हार अज्ञान गावे। पण वो कामड़ी ऊं डरतो कहवे। बा कामड़ी है जणे वो खेल दिखावे, कामड़ी नी हुवे तो वो खेल भी कोनी दिखावे। तो ये मन ने यदि आपां ने मार्ग में राखणो है नी, तो गुरु उपदेश रूपी आपां ने एनी टाइम हथियार कन्ने राखणो। और राखां नी, जण ओ मन ऑटोमेटिक गलत कोनी जावे नी, ओ तो गलत जाए। मन को तो काम है भाई, वो तो नाग रूपी है, सांप सीधो थोड़ी चाले। वो तो बियां चली तो मन है नी, तो वो तो इयां भटकतो ही रही। ईंके अंकुश रही जणा तो मानतो रही, और नी अंकुश हुई तो जण मूंडो करी बड़ जाए। जरा कई बोलिया मेरा सतगुरु, इमरत वाणी, दूधां का दूध, पाणी का पाणी। एक जोधपुर जिले के मांय हुया संत हरिराम वैरागी नाम, गुदड़पंथी परंपरा। परणीजण गया राजपूत का शरीर, रंग का सांवळा, जण तोरण पर गया, जण बा हासू एक शब्द कह दी, बोले, म्हारी छोरी तो हीरो ही, पर पावणो आयो पत्थर। पर वो एक ही शब्द लाग्यो। और बे तो मोर तोरा सेवरा उतार और हासू भी थाळी में मेल दिया, कियो भाई, थां कने हीरो और मैं पत्थर, तो दोन्यां की तो बराबरी कोनी। भाई, धरती आसमान को अंतर है पत्थर में हीरे में। तो अब थे इयां करजो, हीरे ने तो हीरे के गळे में ही बांधजो। बठूं निकलिया और गंगाराम जी नाम का संत मिलिया, बांका उपदेश ले और नागौर रोड पर कड़वड़ गांव में 14 साल भजन करियो और हरिराम वैरागी के नाम ऊं प्रसिद्ध संत हुया। ये वास्ते क्या करे, शब्द में ताकत है, पण बी शब्द ने धारण करे जण ताकत है, भाई नहीं धारण करे जण कांई ताकत है, बिना विचार करिया। अब दादू जी, कबीर साहब, गोरखनाथ जी, आ संत हुया जत्ता, आ संतां की वाणी आज आपां बोलां। 500 साल, 700 साल, 400 साल पहले हुया, आंली वाणी आज आश्रमां में, मंदिरां मांयने लोग माथो झुकावे के आ कांई है, कि आ है जकी वाणी जी। यानी बांके मुंडे में बोलिया जका शब्द है, जका को संग्रह है बो वाणी। अब सोचो, बांली वाणी ने पूजे, अब आपां तो लाखों बोलां, आपां ने याद ही को राखे कोई। कारण कांई है कि बे है जका तोल तोल बोलिया जणा बांला है जका ने याद राखे। अर आपां बिना तोल्योड़ी बोलां, ई वास्ते कोई याद कोनी राखे। वाणी तो अनमोल है, जे कोई जाणे बोल, अरे हिये तराजू तोल के पीछे बायर बोल। और जका संत हुया नी, बे एक एक शब्द, एक एक वाणी जका का आज कदे भी बोलिया नी तो बांको महत्व है। बांको अर्थ है, बा है जका जीवन में यदि धारण करां तो हकीकत बे चीजां काम आवे। जका संत चोखा काम करिया, चोखा बोलिया, बांका जठे ही पग पड़िया नी, बांका चरण मंडिया नी, बठे आज स्थान बणगा। आज लोग पूजे। दादू जी है जका 58 साल 2.5 महीना लगभग रिया अहमदाबाद हूँ, जत्ता ही घूमिया नी, जठे जठे पग मंडिया, जठे जठे स्थान बणगा के अठे बा महाराज का चरण मंडियोड़ा। चाहे कबीर साहब हा तो, चाहे मीराबाई हा तो, कर्माबाई हा तो, जत्ता भी भगत हा, बांका जठे जठे भी चरण मंडिया तो बांका आज दर्शनीय स्थल है, आज तपोभूमि है। पग तो बांलड़ा ना आपणा फूट रहा है। बी टाइम तो रेड चीप वाला खोलता ही कोनी, अबे इयां ही पैरता तो ही बांका पूजे। आज तो 5-5 हजार, 20-20 हजार का जूता पैर्या फिरां तो पूजे कोई कोनी, कुंडा मेले ऊपर है। हैं, के कोई आडा टोडा नी चाल्या। भाई चरण तो कायदे हूँ देखे, बे तो दुख पाया, कोनी पाया के? बो समय बियान को, बे कतो कष्ट सहन करियो, पैरण ने कपड़ो कोनी हो, अति सुविधा थोड़ी, तो ही बांका चरण पूजे। अब आपणा देखो, भेवां ही फाट्योड़ी कोनी, फूट रहा ना पग, कोई पूजे ही कोनी। क्योंकि आपणा कर्म चोखा कोनी करियोड़ा। आपां जके दिन कर्म चोखा करां नी, जणा आपणे जीवन की वैल्यू। कर्म नी चोखा करां तो मनुष्य जन्म की कोई वैल्यू कोनी। बारात के मायने कती भले थे सुविधा तामझाम ले जाओ, कताई हाई फाई गाड़ियां घोड़ा ले जाओ और कताई भले मोटा मोटा आदमी ले जाओ, बींद ने घरां छोड़ जाओ, बी बारात में कोई वैल्यू कोनी। भले थे कह दियो, म्हारे प्रधानमंत्री आयोड़ा है बारात में, बींद कोनी, नी तो कोई नाश्ता कोनी करावे। क्योंकि बारात की वैल्यू बींद बणे। आपां ने कोई डीजे बाजतो और नाचतो हुवे ना, आपां देखिया करां, देखते ही बींद दीखगो, लोग चाहे पांच है, बींद दीखगो तो आ बारात है, है कोनी? अर आपां लाइट में फिरां, चारूं मेर देखां, बींद नी दीखी, कांई कां के तो रैली है, कोई समाज को फंक्शन होलो, कोई नी होलो, हैं? बारात बीने कोई कोनी कहता। तो ई प्रकार ही जियां बारात में बींद की वैल्यू है नी, बियां अपने ही जीवन में राम के नाम की वैल्यू। तज दीजे वा ठौड़ जहाँ भक्ति नहीं राम की, अरे हाँ बाजिंदी ये बिना बींद की जान कहो किस काम की। बलराम जी महाराज की, अजमल घर अवतार की। पाणी पी लिया करो। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो, मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो, मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो। ओ तारण तिरण सोई संग मेरे, तारण तिरण सोई संग मेरे। क्या करे कलि खोटा वो, तारण तिरण सदा संग मेरे, क्या करे कलि खोटा वो। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो। न्यारी, दरिया से न्यारी, दरिया मंजन जाई वो लागी। दरिया से न्यारी, दरिया मंजन जाई वो। ओ कचोर माचर वे जन जीता, कचोर माचर वे जन जीता। उनको काल न खाई वो, कचोर माचर वे जन जीता, उनको काल न खाई वो। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो। आ तारण तिरण सोई संग मेरे, तारण तिरण सोई संग मेरे। क्या करे कलि खोटा वो, तारण तिरण सोई संग मेरे, क्या करे कलि खोटा वो। मोय भरोसा हैदराबाद में बोइनपल्ली, सिकंदराबाद बोइनपल्ली। हाँ। जब सुआ पिंजर घर पाया, बाज रया बन माई वो। जब सुआ पिंजर घर पाया, बाज रया बन माई वो। हाँ, जब सुआ पिंजर घर पाया, बाज रहा बन माई वो। जब सुआ पिंजर घर पाया, बाज रया बन माई वो। आ जिनको सिमरत राखणहारा, जिनको सिमरत राखणहारा, उनको डर कछु नाई वो। जिनको सिमरत राखणहारा, उनको डर कछु नाई वो। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो। तारण तिरण सोई संग मेरे, तारण तिरण सोई संग मेरे। क्या करे कलि खोटा वो, तारण तिरण सोई संग मेरे, क्या करे कलि खोटा वो। मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा वो। साचा झूठा कबू न पूजे, साचा ने लागे काई वो। साचा झूठा कबू न पूजे, हाँ, साचा झूठा कबू न पूजे, साचा ने लागे काई वो। साचा झूठा कबू न पूजे, साचा लागे काई वो। ओ दादू साचा सेज समाना, दादू साचा सेज समाना। झूठा जाय बिलाई वो। या करे कल खोटा वो। कारण किरण या करे कल खोटा वो। मोय भरोसा मोटा ना दूं, मोय भरोसा। हाँ, मोय भरोसा मोटा दादू, मोय भरोसा मोटा। बलराम जी महाराज की जय हो। स्वामी दादू दयाल जी महाराज की जय हो। अजमल घर अवतार की जय हो। दादू जी महाराज के, दादू मोय भरोसा मोटा, तारण तिरण सोई संग मेरे, क्या करे कली खोटा। जी टाइम सांभर में विराजता महाराज, तो बठा का जो शासक हा बिलंद खान, बे जगह प्लान बणायो कि भाई आपां हीधा आन कोई महाराज ने दुख दियां जणा लोग भड़क जाए। आपां उपाय यान को करां के लोगां ने ठा भी कोनी पड़े, यां सोची कि भाई कोई प्राकृतिक तरीके हूँ ही ये खत्म हुई यार। तो एक हाथी हो जके ने मद पाए, हाथी ने मद पावे नी तो वो पागल हुई जाए। तो हाथी ने मद पार जकी जाग्या महाराज बिराजियोड़ा, बी साइड में बी हाथी ने छोड़ दियो। के भाई वो मद पियोड़ो पागल हाथी जाए ना जणा ईं सामने जो भी आए जके ने माया, माया थोड़ी शांति बख्शो। खत्म करी। सुबह करजो बातां। तो पागल हाथी ने आवतो देखियो जणा दादू जी महाराज का जो शिष्य हा बे महाराज ने कहे, बाबजी, वो हाथी है जको पागल है। तो पागल हाथी के सामने कोई भी आवे नी तो बिने वो जीवतो कोनी छोड़े। तो आपां महाराज यां करां, यूं साइड में हो जावां नी, आपां नुकसान करी। तो बी टाइम दादू जी महाराज ऐ जगह हंसर के, दादू मोय भरोसा मोटा, तारण तिरण सोही संग मेरे, क्या करे कली खोटा। बोले, भाई थाने तो मारण आलो दिखे, मने जो तारण आलो दिखे। जको परमात्मा आपां में बैठो है, वो ही हाथी में। आ तो एक अलग अलग सोच है, बे छोड़ियो तो मारण वास्ते, पर मैं यां सोचूं कि वो आवे मने तारण वास्ते। छोड़ियो जका की सोच अलग ही, तो म्हारी सोच अलग है। तो वो पागल हाथी हो जको आर महाराज के चरणां में लोटण ढूकगो। कहने को मतलब राम जी हर जगह है, पण जको कोई जगह पर रहर भी परमात्मा ने प्रगट करे नी, बाने बलिहारी है। राम जी, दादू जी, कबीर साहब, मीराबाई, कर्माबाई, फूलीबाई, जो भी संत या बां कने राम जी हो, जको ही राम जी आपां कने। बे तो बिने पहचान ओळख लियो और आपां ओळखीज्यो कोनी जणा दुख है। बस फर्क तो ये, बे पहचानगा और आपां पहचानिया कोनी। जका पहचानगा बांको दुख मिटगो, पर नी पहचानिया जते दुख लागू है। तो दादू जी महाराज जगह बड़े उदाहरण दे दे समझावे बात अपने शिष्यां ने कि भाई राम जी कोई दूर नी है। कियां? दू लागी दरिया से न्यारी, दरिया मंजन जाई, कच मच रहे जन जीता, ताको काल न खाई। के भाई जंगल में लाय लागे, सब जीव वन का डरे, के भाई अग्नि हूँ जल जा। पाणी में से। पण बा ई बी लाय में भले ही मींडका मछलियां पाणी में है नी, बाने कोई डर कोनी। बाकी जीव तो घणा ही भागी, चाहे शेर है तो भी आग ने देखर भागी, हाथी भी भागी। पण जो पाणी में बैठा मींडका मछलियां बे कठे ही नी भागे। क्यों? बे बेफिक्र है, बाने पतो है कि आ लाय लागी उड़ती आपां के नेड़ी कोनी आवे। पाणी मांय बैठा जीवां को कांई बिगाड़ी। तो जका राम जी के मांयने, कहने को मतलब है, जका शरणागत होगा नी, के राम जी के म्हांके बीचे अब दूरी कोनी, तो बांको कांई बिगाड़ी। काल कीं नी बिगाड़ी। कुछ नी बिगाड़ी, चाहे कहवे जगत पूरी चाहे दुश्मन हो जाए नी, तो जका राम जी के शरणे में गी परा बांको बाल ही बांको कोनी। फिर के जब सुआ पिंजर घर पाया बाज रिया बन माई, और जिनको सिमरथ राखण हारा उनको डर कछु नाई। सुओ जद ताईं आजाद है जते बाज को डर है, और सुओ पिंजरे में बड़ जा नी, पछे भले बाज की फौज आई जी तो पिंजरे में बड़ियोड़े कांई बिगाड़ी। तो जो राम नाम को पिंजरो यानी ओट ले ली नी, बींको कोई कुछ नी बिगाड़े। फेर के साचा झूठा कबू नहीं पूजे, झूठ है नी, बस झूठ ज्यादा दिन कोनी चाले, थोड़ा दिन चाल जाए, पण आखिर में थाकी। और सच्चाई है नी, बीं दुख भी आ जाए। आ कोनी कि सच्चाई में दुख कोनी आवे, सच्चाई में दुख आवे। सोनो जठे तांई तपे कोनी नी, शुद्ध कोनी है। शुद्ध कोनी है। वो शुद्ध हुए जणे बीने पहली एक कसौटी मांयकर निकलणो पड़ी, आग के मांयकर। वो कतो तपी, फेर वो शुद्ध है। माटी नाडी में ही पड़ी है नी, जिते बा कच्ची है। कुम्हार का हाथ लाग आकृति बणी ना, जरा पहली एक में एक हुई, बीने साची कूट पीट एक में एक करी, जण बीकी आकृति बणी। तो आ सच्चाई है नी, आ एक कसौटी है। जको सच्चाई पर चाली बीके दुख भी आई, पण आखिर के मांय है नी, बा घाटी निकलिया के बाद में पछे कोई टेंशन कोनी। जीत ही जीत है। हाँ, और झूठ है नी, जकी में थोड़ा दिन मौज घणी है। जणे तो किया करे 99% की लारे बाजे बजे, क्यों? ई मांय शुरुआत में बहुत मौज है, पण बाद के मांय है नी, बा हगळी मौज हालत खराब हो जा, क्योंकि बा पाछी बदलो लीजे। वो तो चुकाणो पड़े। चार वेद छह शास्त्र में बातां मिले दोय, अरे सुख दियों सुख होवे, दुख दियों दुख होवे। कर्ण ने सोना दिया, द्रौपदी ने चीर, अरे दिया सोई पावी, यूं के दास कबीर। सोचो कि रावण हो जको जिंदगी भर मौज ली, कति बीजती मौज तो ली कोनी, पण जके दिन पाछो हिसाब चुकाणे की टेम I नी, बी दिन जित्ती हालत बीकी खराब हुई जित्ती कोई की कोनी हुई। क्यों नी हुई? कि बियान का इंद्र ने जीत्योड़ा जियान का पुत्र हा जका जावे तो भी वो कुछ नी कर सक्यो। आंख्यां के सामने। आंख्यां, कुंभकर्ण जियान का भाई, हैं? सोचो वो यां छोटे मोटे काम में तो बाने याद ही कोनी करतो। सही है। और लास्ट में हालत कियान की हुई कि कोई नी बच्यो। कोई कोनी बच्यो। जके रावण के 1.25 लाख संगाती यानी लंका का वासी हा जका बीका तो परिवार ही हो। लारे केवल एकलो बच्यो। और आ ई हुई कौरवां में दुर्योधन जका भाई हा, एक हूं एक बढ़कर, लास्ट में रियो कुण? एकलो। 99 गया। हैं? तो आ झूठ है नी, आ थोड़ा दिन ईंमें सुख है, मौज है, पण आखिर के मांय तो ईंमें दुख है। और साच है, ईंके मांय थोड़ा दिन दुख है और बाद में हमेशा सुख ही सुख है। ए वास्ते कहे, साचा झूठा कबू न पूछे, साचा न लागे काई, साचा दादू सेज समाना, झूठा जाय बिलाई। मीराबाई के थोड़ा दिन वो दुख हो, पण जके दिन बा कसौटी बारे निकलिया, पछे मौज ही मौज ही, पूरी दुनिया पूजे आज कोई यूं मोटी मौज हुए? हैं? गवर्नमेंट अरबों रुपया खर्चे तो ही बांको प्रचार कोनी हुए। और मीराबाई का आज रिप्यो कोनी जी, मीराबाई आ रा पां कोई कोनी के म्हारा नाम लीज्यो, तो दुनिया नाम लेवे। ए जका भी आपां भगतां का, संतां का, महापुरुषां का नाम लेवां नी, ए आपां ने कोई हपने मार कोनी के थे म्हांका नाम लीज्यो, बीके बावजूद भी दुनिया नाम लेवे। और जका लोग नेवरा करे म्हांका नाम ल्यो, जका का लोग लेवे कोनी। क्यों? कि सच्चाई पर रिया जका का दुनिया गुण गावे, और झूठ पर है जका भले कता ई कहवे तो ही कोई बाने याद कोनी करे। ई वास्ते ही तो कहे कि भाई साच बराबर कोई तप नहीं, यदि आप सच्चाई पर हां तो ईंके बराबर कोई दूसरो जप तप नहीं। आ ई तपस्या है, ओ ई यज्ञ है, ओ ई जप है, ओ ई तप है। साच बराबर कोई तप नहीं, झूठ बराबर नहीं कोई पाप। जिनके हृदय में साच है प्रभु, उनके हृदय में हो आप। जठे सच्चाई है, बठे परमात्मा है। और राम जी ने आज ताईं कोई हाथ पकड़ र ऊबो कोनी करियो कि ओ राम जी। जठे सच्चाई है नी, वो ही राम जी है। वो एक मान्यता है, सच्चाई है तो भगवान को वास है, और सच्चाई नी है तो बठे कठे भगवान को वास नहीं है। दादू मोय भरोसा मोटा, तारण तिरण सोही संग मेरे, क्या करे कली खोटा। बोलो राम जी महाराज की, अनंत कोटि महापुरुषों की। एक और बोलिए, 10 मिनट है, 12 बजे। आपां मेटे हरि भजे, तन मन तजे विकार। निर्वैरी सब जीव सों, दादू यही मत सार। साईं सत संतोष दे भाव भगति विश्वास। सिदक सबूरी साच दे मांगे दादू दास। तन भी तेरा और मन भी तेरा, तेरा पिंड अरु प्राण। सब कुछ है तेरा, तुम हो मेरा, ये दादू का ज्ञान। एक दादू जी महाराज का शिष्य हुआ वाजिम, सांगानेर का पठान मुस्लिम हा, पर बाने एक ही शब्द हूँ ज्ञान हुयो। एक मरोड़े ऊंट हूँ, बड़े ओहदे पर बांको परिवार, बांको पिताजी हा जका एक राज परिवार में बड़े ओहदे पर हा। जन्म हुयो जणा कोई संत कह दियो कि भाई वो थारो लड़को है नी, एक दिन साधु बणी। बांका पिताजी पूछ्यो, बापजी साधु बणी कियां, कांई घटना हुई? क्यों घटना आ मने तो इयां लागे कि वो खत्म हुई चीज देखता ही साधु बणी जाए। तो बांका पिताजी कमी ही कोनी, जणा भाई महल के मायने व्यवस्था कर दी, पढ़ाई लिखाई, खेल कूद जो भी। और पूरी नगरी में कह दियो, भाई जका टाबरां ने रमणो है तो महल में ही आ रमणो, इन हाथे ले जाणो कोनी। थांडा हारो बार हुवे जते तो कोशिश करे, पण बात कंट्रोल बारे हुयां थोड़ी रेवे। टाबर हा जते तो बा सब व्यवस्था, पढ़ाई लिखाई, खेल कूद महल में, पण बे जवान होगा। और जवान हुया जणा वाजिम जी अपना पिताजी ने कियो कि मैं तो इन परकोटे हूँ बारे आज तक देखियो ही कोनी कांई। घूमी जाऊं कियो। भाई, थे म्हे मांगां जी मायने मायने हगळी चीजां ल्याओ। हाँ। तो कदे ही तो म्हाने ई महल हूँ बारे भी ले जार दिखाओ तो हरी, के महल हूँ बारे दर्शी कियां को। छोटा टाबर के जी। ए सब लोग है जो सुबह महल में आवे, शाम का चल्या जावे, तो मैं भी इच्छा करां कि एक दिन आंका हाथे मैं ही बारे जावां। वाजिम जी महाराज का पिताजी कह रहे, बेटा थारे लिए बारे जाण को काम कोनी। बोले, नहीं, मैं तो जाऊं। अब जवान हुयां पर कंट्रोल थोड़ी रहे। वाजिम जी महाराज एक दिन महल में घूमने की इच्छा जाहिर करी, तो बांका पिताजी सब नौकरां ने पहली हमझा दिया, कहते, म्हारो लड़को काले जावेलो घूमने और थाने ठा ही है कि महाराज को कियोड़ो है कि वो साधु बण सके। मरोड़ी चीज देखियो। हाँ, तो भाई थाने ई बात को विशेष ध्यान राखणो, थाने की चारूं मेर घेरो राखणो। कोई भी पशु पक्षी जीव जानवर कोई चीज इनके सामने खत्म हुयोड़ी नहीं आणी। कियो ठीक है बापजी। जरा एक ऊंट हो जके पर नंगारो मेल नंगारची ने बैठाण दियो। गांव ने हमजायोड़ो और नंगारो बाजे जरा हमज जाइजो, थाने सावधान हो जाणो। भाई हाले मंत्री रेवे जरा पुलिस एस्कॉर्ट तो चाले ही है, वो सायरन बाजे ठा पड़ जा। अब बी टेम के मायने सब नौकर चाकर चारूं मेर देखे कि आ नहीं है भाई, कोई खत्म हुयोड़ी चीज आ जा। अब लोग तो चारूं मेर देखे, पण जकी बा हुणी चीज बीने कुण टाले? वो जको नंगारची ऊंट हो नी, वो घेरे के मांय चाले हो। वो ऊंट हो जको चालतो चालतो नीचो पड़ियो। अरे नौकर कियो रे, बेगो इयां करो, साइड में करो, साइड में करो, महाराज देख लेला। जियां ही बे साइड में करया, बी टेम के मांय वाजिम जी महाराज की नजर पड़ी, बी रथ ने रुकायो और नीचा उतरिया। जार बा नौकर लोगां ने के, भाई इयां करो, इन पाछो खड़ो करो। थे इन मत ठलडो ना, थे ठलडो जरा दुख पावे। इन पाछो खड़ो करो, इन अपने आप ही चालण दो। बा हगळा लोग के, बापजी, अब तो अब नहीं चाले। बोले, क्यों कोनी चाले? बोले, अब चालण वाली टाइम गी परी। तो भाई अबार 5 मिनट पहले चाले हो, जणा 5 मिनट में तो कांई हुओ कि वो चालणो बंद कर दियो। क्योंकि बे महल ही महल में रिया, बाने पतो ही कोनी हो कांई जीवे और कांई खत्म हो। बे हगळा लोग के, बापजी, अब ओ है नी खत्म होगो। बाने बड़ो अचंभो हुयो रे, पैर, पग, पूंछ, आंख, नाक, कान सब है। बे चारूं मेर फिर कियो रे, हुयो कांई खत्म हो, सब है, पहले हो जियान कोई अब है। बोले, महाराज, और सब चीजां पहला आली है, पण एक चीज पहला आली अब कोनी, चेतन आत्मा। वाजिंदा देखा ऊंट ने, लोग के सब मुआ, नख बिगड़ा नहीं, वाजिंद को इचरज हुआ। उड़ने वाली चीज थी, उड़ गया सैलानी सुआ। राज तज्यो काल का डर से, लगनी का मार्ग और है, लगी चोट काळजे करके। महाराज, इनकी जकी हले बोले चाले जकी, यानी शरीर ने कंट्रोल करे जकी शक्ति है नी, बा अब नी। वाजिंद जी पूछे कि भाई एक तो ऊंटां की बस शक्ति निकले कि लारलां को ही नंबर आवे। जरा भाई सब लोग के, महाराज, ये चार खाणी का जीव, यानी संसार में 84 लाख योनि। और 84 लाख योनि के मायने समझ लियो कि एक न एक दिन हालत सबकी भी आ ऊंट आली होनी है। बोले, सबकी? तो फिर म्हारी भी आ ई हुई। तो बोले, थे 84 लाख जूणी भेळा हो, न्यारा थोड़ी हो। ए थांकने कोई लिखित में तांबा पत्री कोई सर्टिफिकेट है, दिखा दियो। नहीं बापजी, सबकी हालत आ ई हुई। और बी टेम वाजिंद जी महाराज सोच्यो, जरा ई महल महलात और सुख भोगां और तेल फुले लगावां, रथ घोड़ा पालक्यां में घूमां, इमें कोई सारांश तो है कोनी। आपां कत्ता ही भलाई वीआईपी रे हां, कत्ता ही आपां हाई फाई जीवन जियां, पण आखिर में तो सत्य है जको तो ऊंट आळी है, सच्चाई तो आ ई है। जब वे पूछे, भाई, यूं बचणे को उपाय? कियो एक उपाय है, पण बापजी वो हर जगह हज में कोना। वो हर जगह बी उपाय ने कर नहीं सके, क्यों वो बड़ो दोरो है। मार्ग झीणो है कियो। हाँ, बोले काई है? बोले यदि सदगुरु की शरण में जार भगवान को भजन करे नी, तो आगे के लिए आणा जाणा मिट जावे। मिट जावे। बाकी भणिया जका तो बिखर। तो वाजिंद जी महाराज बैठे अपणा पिताजी ने लेटर लिखियो। बोले, यदि ओ उपाय है जणा तो ओ ही करां, पछे ओ रोजीना ऊंट आळे जियां ठल्लीजण आळो केन करां। तो भाई लेटर लिखियो, पीर मिलिया गंभीर भरम सब भागिया, गळ में गुदड़ डाली मुलक सब मांगिया। ए पिताजी, म्हाने सतगुरु मिलगा। आपां तो कां सतगुरु जी, बे मुस्लिम के पीर। भाई म्हाने सतगुरु जी मिलगा गंभीर, यानी सूक्ष्म झीणो मार्ग बताण आळा। और मैं तो राम राम कर और म्हारे दुख ने मेट, अब थे नी जका राजपाट जाणे, थांको काम जाणे, म्हाने तो होदण ही लारे मत आइजो। बठूं निकळ्या और एक रस्ते रस्ते जाया जणा कोई एक जगह भीड़ लाग्योड़ी, वाजिंद जी बठे रुकिया, जठे ताई वां दादू जी मिलिया कोनी। जठे ताई बे गुरु की खोज में हा, तो मारग के सारे भीड़ ही, भीड़ ही जणा बे देखियो तो आगे काई एक कोई ज्योतिष जका हाथ की रेखा देख भविष्य बतावे। बे आज का लोगां की रेखा हाथ की देख देख बांने बतावे, भाई थांके आ चीज हुई, आ चीज हुई। जणा वाजिंद जी महाराज कियो, भाई आने ठा पड़े, भाई ये बतावे तो आपणे काई पूछणो, आपणे पूछणो जको वो ऊंट आळी बी दुर्दशा हूं बचा सके, यानी आवा की उणूं आपां ने मुक्त कर सके। तो आपां ही हाथ की रेखा दिखाए तो ध्यान जको है बता दिए भाई आपां ने राम जी कद मिली। अब जी टेम वाजिंद जी को नंबर आयो और वाजिंद जी हाथ आगो करियो और बे ज्योतिष बांने पूछे कि महाराज थाने काई पूछणो है? कियो मने तो पूछणो है राम जी कद मिली। बे कियो आ विधि मांगण कोनी, आ तो सतगुरु की शरण में जावे नी, बे बता सके। बाकी मैं तो भौतिक सुख की चीजां बता सकां भाई, काई घटना वगैरह, बाकी राम नाम वाली विधि है जकी तो कोई गुरु ही बतावे। बट वाजिंद जी महाराज कहवे, हाँ तने पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। तने पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। मेरो राम मिलन कद होसी, मेरो राम मिलन कद होसी, मेरो राम मिलन कद होसी। तने पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। तने मेरो राम मिलन कद होसी, मेरो राम मिलन कद होसी, मेरो राम मिलन कद होसी, मेरो राम मिलन कद होसी। तने पंडित जोशी, म्हारो राम मिलन कद होसी। हाँ, मेरी आँख फरूके बाहीं, म्हाने संत मिले के साईं। म्हारी आँख फरूके बाहीं, म्हाने संत मिले के साईं। मेरी आँख फरूके बाहीं, म्हाने संत मिले के साईं। मेरी आँख फरूके बाहीं, म्हाने संत मिले के साईं। इण बैरण नैना तरसे मीना। मेरा झुरझुर जीना, मेरा जल बिना तरसे मीना, मेरा झुर झुर पींजर छीना, इस जल बिना तरसे मीना। झुर झुर पींजर छीना, जल बिना तरसे मीना। मेरी रोई रोई अंखियां राती, मेरी रोई रोई अखियां राती। ओ तन दिवलो मन भाती, मेरी रोई रोई अखियां राती, ओ तो तन दिवलो मन भाती। मैं तो पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। मेरो राम मिलन कद होसी, मेरो राम मिलन कद होसी, मेरो राम मिलन कद होसी। पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। अरे पूछूं पंडित जोशी, म्हारो राम मिलन कद होसी। उड़ उड़ रे काला कागा, मेरा पिया ने घणा दिन लागा। उड़ उड़ रे काला कागा, मेरा पिया ने घणा दिन लागा। उड़ उड़ रे काला कागा, मेरा पिया ने घणा दिन लागा। उड़ उड़ रे काला कागा, मेरा पिया ने घणा दिन लागा। वा जिंदो बीरे बिछुड़े, वा जिंदो बीरे बिछुड़े, मारी आस रमैयो पूरे। वा जिंदो बीरे बिछुड़े, आस रमैयो पूरे। तन पूछूं पंडित जोशी, मेरो राम जी मिलन कद होसी। मारो राम जी मिलन कद होसी, मारो राम जी मिलन कद होसी, मारो राम मिलन कद होसी। तन पूछूं पंडित जोशी, मेरो राम मिलन कद होसी। बोलो राम जी महाराज की जय हो। अजमल घर अवतार की। पूछूं पंडित जोशी, मेरो राम जी मिलन कद होसी। बोले महाराज, थाने थोड़ी ठा पड़े, जरा बताओ नी, भगवान कद मिले? जणा कहे, आंख फरूके बाईं संत मिले कि साईं। मने अंदाजो तो है, लागे कि भाई मिली। हाँ, पण राम जी मिले, कोई राम जी का दास मिले। आंख फरूके बाईं संत मिले के साईं, किण बैरण ने बिलमाया यूं पीव परदेसां छाया। बोले, कोई मारे की आडी तो नी लगा दी है? कहीं आपणे संसारी लोगां ऑर्डर घणो रिया करे, की चीज नी होती, धंधो ही थोड़ो मोड़ो पड़े, जणा लागे कि पाड़ोसी की करा दियो। हाल थोड़ो धंधो होळे चाले है। धंधो बांध दियो। हाँ, बांध दियो। रोटी खावे जगह बहम हो जी तांके, 2 खान तो 1.75 पर आवे, जणा के मारे तो कोई निजर लगा दी। अरे निजर कहीं लगा दी, थारे कोई रोटेशन चेंज हुई होलो भाई, दिनचर्या में कहीं फर्क हुई होलो। जणा कहे, किण बैरण ने बिलमाया, पीव परदेसां छाया। महाराज कोई थाने ठा पड़े, जरा बताओ नी, कोई आडी देवा वाळा नी है। जणा कहे, झुर झुर पिंजर छीना, जल बिना तरसे मीना। जद ताई राम जी नी मिले, जद ताई मारी हालत है मछली वाली जियां। कि बा मछली पाणी बिना तड़फे, क्योंकि मछली ने पाणी मिलगो तो सब मिलगो। पाणी एक पल के लिए दूर होगी तो बा तड़फणी शुरू हो जा। तो महाराज, जड़ ताई राम जी नहीं मिले, जड़ ताई म्हारी हालत भी पाणी जो अलग मछली है नी, बी प्रकार म्हारे आ तड़प है। और कद मिटी? जद मने राम जी मिली। जर्जर पिंजर छीना, जल बिना तरसे मीना, मेरी रोई रोई अंखियां राती, तन दीवलो मन बाती। दीपक के और बी तेल के प्रेम में, तेल है जिते दीपक रोशनी दी, तेल नी उठता ही दीपक बुझ जाए। म्हारे तो तेल है जो परमात्मा है नी, जड़ ताई यो मानो दियो चाले। फेर के, उड़ उड़ रे काला कागा, पिया ने घणा दिन लागा, वाजिंदो बीरे बिचूरे, म्हारी आस राम जी पूरे। पूरे। जद राम जी मिल जाए, जद समझ लो म्हारी हगळी आशा है जकी पूरी होगी। पूरी हो जाए। तो दादू जी महाराज मिल्या और बाने राम नाम को उपदेश देर सच्चो मार्ग बतायो। तो महान संत हुया वाजिंद जी महाराज। जका सारांश गृहस्थी के लिए तो बतार गया कि भूखो दुर्बल देख मुंह मत मोड़िए, जे तने साईं दीवी पूरी तो आधी को तोड़िए। आधी की भी आध आधी की कोर रे, अरे हाँ वाजिंदिये अन्न सरीखो पुन ई जगत में नहीं है कोई और रे। कि भाई लारलो चाहे कोई हज में नहीं आवे, तो ओ सबूं साधारण मार्ग है कि राम जी हाफती रोटी दिए तो आधी रोटी भूखे ने देणी, और यदि आपां आधी नहीं दे सकां तो पाव भाग भूखे ने देणी। अब कोई कही थी मैं पाव भाग नहीं दे सकूं तो कहे भले रोटी की तो कोर तोड़ देवे नी, तो ही पुण्य है। तो ही बींको तो पुण्य है। बलराम जी महाराज की। हिंडो तो घला दो सतगुरु म्हारा बाग में जी। हिंडो हिंडे म्हारी सुरता मारा पीरथी जी, सतगुरु मारा गावे गावे भानी। हिंडो तो घला दो सतगुरु भरियो बाग में जी। हिंडो हिंडे मारी सुरता भोली नारी। हिंडो तो घला दो सतगुरु भरिए बाग में जी। बोलो सतगुरुदेव की जय हो। बोलो राम जी महाराज की जय हो। आगे पीछे संग रहे आप उठावे भार। साध दुखी तब हरि दुखी ऐसा सिरजनहार। मेरे तो तुम एक हो आत्म के आधार। जे तुम छोड़ो हाथ से कौन उतारे पार। राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरा भाई। राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरा भाई। आओ आरती पारब्रह्म जी की कीजे। आरती पारब्रह्म जी की कीजे। और ठोड़ मेरो मन न पतीजे। और ठोड़ मेरो मन न पतीजे। और दीपक ज्ञान भये परकाशा। दीपक ज्ञान भये परकाशा। भये परकाशा, भये परकाशा। सेवक ठाडे स्वामी पासा। सेवक ठाडे स्वामी पासा। आरती पारब्रह्म जी कीजे। ओ आरती पारब्रह्म जी की कीजे, ब्रह्म जी की कीजे। और ठोड़ मेरो मन न पतीजे। और ठोड़ मेरो मन न पतीजे। ओ गगन मंडल में आरती साजी। ओ गगन मंडल में आरती साजी, आरती साजी। शब्द अनाहत झालर बाजी। शब्द अनाहत झालर बाजी। ओ अति उछाव अति मंगल चारा। अति उछाव अति मंगल चारा, मंगल चारा। अति सुख विलसे बारंबारा। अति सुख विलसे बारंबारा। सुंदर आरती सुंदर देवा। ओ सुंदर आरती सुंदर देवा, ओ सुंदर देवा। सुंदर दास करे नित सेवा। सुंदर दास करे नित और ठौड़ मेरो मन न पटीजे। और ठौड़ मेरो मन न पटीजे। ओ राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। बोलो मेरे भाई, मानुष जन्म री आई वो कमाई। मानुष जन्म री आई रे कमाई। माला फेरूं तेरी राम, रक्षा कीजो मेरी राम। माला फेरूं तेरी राम, रक्षा मेरी करी राम। और रक्षा कीजो मेरी राम, दीन बंधु दीनानाथ, मेरी लज्जा तेरे हाथ। दीन बंधु दीनानाथ, मेरी लज्जा तेरे हाथ। कलयुग केवल नाम आधारा। कलयुग केवल नाम आधारा, नाम आधारा। सुमर सुमर नर उतरो नी पारा। सुमर सुमर नर उतरो नी पारा। ओ दादू राम, दादू राम, दादू जी दयाल राम। दादू राम, दादू राम, दादू जी दयाल राम, दादू जी दयाल राम। दादू जी दयाल राम, शरण तुम्हारी राम। दादू जी दयाल राम, शरण तुम्हारी राम। सतराम, सतराम, सतराम कहिए। सतराम, सतराम, सतराम कहिए, कहिए। हाँ, जाहि विधि राखो राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि राखो राम। आ बोलो दादू राम, दादू राम। दया धर्म का रूप घड़ा, सबसे बढ़िया दाय। संतोष से को फल फूले, इमरत का फल खाय। बोलो दादू राम, दादू राम। आपां बैठे हरि भजे, तन मन तजे विकार। निर्वैरी सब जीव सों, दादू ये मत सार। बोलो दादू राम, दादू राम, दादू राम, दादू राम। दादू राम, दादू राम, दादू राम। साईं संतोष दे, भाव भक्ति विश्वास, संगत सबूरी साथ दे, मांगे दादू दास, दादू दादू राम बोलो, दादू राम, दादू राम। तन भी तेरा, मन भी तेरा, तेरा पिंड अरु प्राण। सब कुछ तेरा, तुम हो मेरा, ये दादू का ज्ञान। बोलो दादू राम, दादू राम। उदम करो उदर भरो, मुख से भज ल्यो राम। ऐसा सौदा नहीं मिले, लाखां खर्चो दाम। बोलो दादू दादू राम, दादू राम। बोलो राम जी महाराज की, आजमन धर अवतार की, अपने माता पिता गुरुदेव की, स्वामी दादू दयाल जी महाराज की, अनंत श्री दरियाव जी महाराज की, सतगुरु कबीर साहेब की, आज के आनंद की, सनातन धर्म की, गौ मात की।